जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। तो चला आज के खबर के शुरुआत करबो। आप मन ह समय-समय म राजनीतिक दल के लोगन ल एक दल ले दूसर दल म जावत तो देखे होहा, फेर का कभू अइसे होए होही के कोनो गांव के जम्मो झन जेन कभू कांग्रेस ल सपोर्ट करय, अपन गांव म विकास कार्य के नइ होए ले अतका नाराज होइन के सब झन मिल के भाजपा के समर्थन म गिन अउ सब भाजपा के दामन थाम लिहिन। बता दन के छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव अवइया हे, जेकर चलत कांग्रेस सरकार के 4 बछर कामकाज के परिणाम दिखे लगे हे। कतको झन सरकार के काम ले खुश हे, त कतको झन के हिसाब से सरकार के 4 बछर म कोई विकास कार्य होए ही नइ हे, जेकर चलत अब लोगन के प्रतिक्रिया दिखत हे। हमन बात करत हन बिलासपुर जिला मस्तूरी विधानसभा के ग्राम कोकड़ी के आश्रित ग्राम खपरी के, जिहां विधायक कृष्णमूर्ति बांधी के काम ले संतुष्ट होके ओखर नेतृत्व क्षमता ल देखत इहां के लोगन भाजपा के संग हो चलिन अउ पूरा गांव भाजपामय होगे। आज के युग सूचना क्रांति के युग हे, जिहां हर कोई सूचना ले जुड़े हे अउ हर क्षेत्र के जानकारी रखथे। अपन क्षेत्र के विकास से लेके अब हर कोई जागरूक हे। अइसे म हर नागरिक सरकार के विकास के लेखा जोखा रखे हे। खपरी के ग्रामीण मन सरकार के काम ले अतका नाराज हे के पूरा के पूरा गांव कांग्रेस विरोधी हो गए हे। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के उपनेता प्रतिपक्ष डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी के नेतृत्व म भाजपा के सदस्यता अपना लिहिन। खपरी गांव के करीब 1200 लोगन आपस म सलाह मशवरा कर एकजुट होके एक कार्यक्रम आयोजित कर कांग्रेस के हाथ छोड़ भाजपा के दामन थाम लिहिन। अइसे म अब एक बार फेर कांग्रेस पार्टी ल बड़का झटका लगे हे। खपरी में के गांव भर के सभी सियान सियानिन और सभी युवा साथी लोगों ने अपने गांव के विकास के लिए, विश्वास के लिए इन लोगों ने वर्षों से एक प्रतीक्षा रखथे। परिणाम ये आया कि लगातार कांग्रेसियों के साथ रहने के बावजूद भी, कभी कांग्रेस और बसपा पे विश्वास करने के बावजूद भी, इस गांव के क्षेत्र का जो अपेक्षित विकास होना चाहिए था, वह विकास नहीं हो पाया। और मस्तूरी क्षेत्र में माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी आए, तो ऐसे गांवों पे जिनकी विकास की आवश्यकता थी, उन संदर्भों में भी निर्णय नहीं किया गया। परिणाम यह है कि भेंट मुलाकात में भी ऐसे गांव का सुध लिया नहीं गया जो उनके अपने गांव हैं। उन गांव के लिए भी कुछ नहीं किया, उनके कोई भी प्रस्ताव के मान नहीं है। परिणाम स्वरूप आज ये सभी बेलपान गांव के खपरी के लोग पूरे गांव भर के सुनता सलाह करके बांधी जी के ऊपर, भारतीय जनता पार्टी के ऊपर विश्वास व्यक्त किए हुए कि बांधी जी, हम आपका विश्वास व्यक्त करते हैं, क्योंकि अब तक के किसी ने काम नहीं किया, वो विकास का क्रम नहीं किया है। अब आपसे जुड़ करके हमारी छोटी मोटी गांव की समस्याओं का, योजनाओं का निदान करते रहेंगे, इस विश्वास के साथ वो आए हैं। तो मैंने भी इन्हें आश्वासन दिया कि देखिए, मुझे आज तो मैं चुनाव के अंतिम दौर पे खड़ा हुआ हूँ, जो कर सकता हूँ वो बेहतर आप लोगों के लिए करेंगे। अब प्रेम हो, संबंध हो, यही हमारे विश्वास का आधार बनाएगा। म ये सरकार के रवैया ला देख चुके हैं, सिर्फ गोबर और गौठान के चक्कर म पूरा 5 साल ला बिता दीस, विकास के कोई काम नहीं करवाइस हे। और सिर्फ हमन तो 1 रुपया गोबर नहीं बेचे हन, पता नहीं कौन आदमी गोबर बेचत हे, का करत हे, ना हमर यहाँ गौठान में गाय के पता है, ना गोबर के पता है, ना पैरा के पता है। और ऐसे टाइप के झूठ मूठ के फंडा रच के ये सिर्फ अपन सरकार चलाए बर ये दुनिया भर के करत हवय, ऐसे कुछ नहीं है। जबकि पीएससी जैसे चीज में अतका घोटाला करके करिस हवय। खुद मोर भाई ह पढ़त हे, पीएससी की तैयारी करथे, आज 4-5 साल हो गए तैयारी करत करत, इतना मेहनत पढ़ने वाला लड़का ला आज सिलेक्शन नहीं होथे, सिर्फ अइसने कारण है। तो इतना झूठ मूठ के हमला सरकार नहीं चाहिए। मोर गांव बगल में जब डॉक्टर रमन सिंह के जमाना रिहिस हवय, तो डिप्टी कलेक्टर बनिस, मोर साथ में पढ़े लड़का तहसीलदार बनिस, गरीब घर के, जेन मेहनत मजदूरी करने वाला के। तो अइसना टाइप के सरकार, ये मोर बात अब छत्तीसगढ़ तक गूंजना चाहिए। अइसना सरकार ला हमन ला अपन कुर्सी में नहीं बैठारना है छत्तीसगढ़ के। हमर माननीय बांधी महोदय से भेंट मुलाकात रहिस हवय, हमन ओला आमंत्रित करे रहेन, हमर गांव म आवा, ऐसे करके। काबर कि हमन अब भाजपा सरकार चाहत हवन, कांग्रेस सरकार अब नहीं चाहिए हमन ला। हमर गांव के उन्नति के लिए भाजपा ही सरकार चाहिए। हमन अब भाजपा के साथ हवन।